का हे, का नाम हे, ते नहीं जानों, लेकिन खांटी हे, अतना जानत हूँ, काबर कि ये दब के लेकिन। आप हमारे पास, हमारे ग्राउंड पर उपस्थिति देंगे। हथौड़ी वर्सेस सिलोदा, पूर्णतः तैयारी करके। ये दे आ हे। तिरगा वर्सेस बेलौदी, तिरगा वर्सेस बेलौदी। बेलौदी वाले हरे तइसे लागत कपटाए बर आए हे। तिरगा वाले मन एती हावे। कबड्डी, कबड्डी बोलत नहीं अस का गा, आवाज आना चाहिए गा। मुहूँ इनकन बने चलना चाहिए, कहत आदमी मन भाई, कबड्डी, कबड्डी हा, थोड़ा ध्यान दो भैया। अब कबच, कबच समझ में नहीं तुम, साँस तो भी टूट जाई फट ले। 10 नंबर के रिहिसे ये दे, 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 बच गया, अभी धर ले रही। बेलौदी वाले फट ले आ जाथे भाई, एकदम फट ले, एक्सप्रेस हे, एकदम खांटी टाइप के। 10, 4 नंबर के जर्सी आ हे भाई, बेलौदी वाला। अछोटी वर्सेस सिलोदा का इसके बाद मैच होने वाला है। अछोटी वर्सेस सिलोदा, उसके तत्पश्चात तैयार रहेंगे कोनारी वर्सेस घुघवा, कोनारी वर्सेस घुघवा। फट ले दबा दे तिरगा वाले भाई ला, ये दादा। बेलौदी के 1 पॉइंट, ये दे 2 पॉइंट। बेलौदी के 2 पॉइंट, तिरगा 0 पॉइंट, ये दादा। खाटी माटी प्लेयर हे भाई, तिरगा के टीम अउ बेलौदी के टीम हे। दोनों अब्बड़ धूल धूल ले आए हे, अमती गांव में खेले बर आए हे। ताबड़तोड़ प्लेयर हे भाई, खेलत हे। छू दे, तइसे लागत हे घलो। 1 पॉइंट के साथ तिरगा, 2 पॉइंट के साथ हे बेलौदी। ताबड़तोड़ प्लेयर हे ये बेलौदी वाले भैया मन। ये दे लटारा मारा दे, एक झन तलो छुआ गे तइसे लागत हे। कोड़ा रुकसा करी, सॉरी, बेलौदी के 3 पॉइंट हो गे ता। ये मोर धरोहर हे, ये मोर धरोहर छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल, मोर धरोहर। ये हस यूट्यूब में भी देख लो, जे जे प्लेयर मन खेलत हे, ते ह अपन वीडियो देख लो रे भाई, अउ सब्सक्राइब भी मार दो गा। मोर धरोहर छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल। मोर धरोहर वाले भैया, कोन गांव के हरो गा, तहू मन बता देते तो भैया। मगरलोड, धमतरी जिला। मगरलोड के यूट्यूब चैनल वाला हरे मोर धरोहर, मगरलोड धमतरी जिला के, तइसे लागत भाई मन हा। मगरलोड राजिम से 15 किलोमीटर के आसपास होही, नहीं, 5-6 किलोमीटर भी हो सकथे। 3 किलोमीटर कहात हे, राजिम ले मात्र 3 किलोमीटर मगरलोड गांव। 30, 30, 30, 30, 30। 30 किलोमीटर कहात हे भाई, वहाँ राजिम ले। ये दे फट ले धर ले रहिसे तिरगा वाले मन, लेकिन नहीं धर पाइस, बेलौदी वाले फट ले मार के चल दिस बेचारा। 5 पॉइंट हो गे बेलौदी वाले के गा। यूट्यूब चैनल मोर धरोहर, मगरलोड, धमतरी जिला। कभी भी शादी वादी, वीडियोग्राफी के भी ऑर्डर लेथे भैया मन हा, बताहू भाई, यूट्यूब में डाल देहू ला, बोलहू तो। तिरगा के 9 नंबर प्लेयर के खाटी टाइप के अब डायला, छोटा फटाका बड़ा धमाका। ये दे, ये दे, ये दे छू दिस का गा, ये दे गा, बाँच गे, बाँच गे, बाँच गे भाई। तिरगा के मात्र अभी तक 1 पॉइंट, बेलौदी का हुआ है 5 पॉइंट। खाटी टाइप के प्लेयर खेलत हे बेलौदी वाले भाई मन। हमार गांव मातर में आवे, सगरा। मोदी पार्ट में होथे कथे, मोदी पार्ट के। सगरा। भुई सगरा, भुई सा। खुश हो जावे। स्टेडियम तो वाले रहिथे। स्टेडियम तो वाले। मस्त रहिथे। स्टेडियम तो वाले। मैदान ल छू चल दिस बेचारा, कइसे करबे? नइ मिलिस त। अब ये देखिए, तिरगा डहर के नंबर हे ते 8 नंबर। 8 नंबर के जर्सी, ताबड़तोड़ प्लेयर हे तिरगा के जाने माने। ये देख, झन छू दिस, कहाँ थे? छू दिस, छू दिस भाई, दू झन हो गे। बेलौदी के फेर खाटी प्लेयर आए हे, का नाम हे ते नहीं जानों, लेकिन खाटी हे अतना जानत हँव, काबर कि ये दब के, लेकिन तिरगा वाले मन जबरदस्त दबा दिस, तीन ठन हो गे ब्रो, पॉइंट। बेलौदी 5, तिरगा 3। नेक्स्ट टीम तैयार रहेंगे, अछोटी वर्सेस सिलोदा। अछोटी वर्सेस सिलोदा, कोनारी वर्सेस घुघुवा, आलबस वर्सेस देवरी ख, बमनी वर्सेस पीसेगांव। खाटी प्लेयर 8, तिरगा के जाने माने प्लेयर, एकदम ताबड़तोड़। मैदान ल छू के आगे उहू हा। ये दे भाई आए ताबड़तोड़ बेलौदी के। ये दे, ये दे, ये दे, ये दे, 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 छू दे रहिस, बाज गे। खाटी प्लेयर हे भैया, तिरगा के माना जाने माने। ये दे, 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 दू झन ला मार के फट ले दादा। 7 पॉइंट के साथ बेलौदी, तिरगा हे 3 पॉइंट के साथ। 8 नंबर के खाटी प्लेयर तिरगा डहर ले गे हे, कबदाय बर गे हे। देखथन के ठन लाही। ये दबा दिस का घाट तिरगा लगा फेर गा। 8 पॉइंट हो गया। ये दे, बच गए, दो झन भर मिला रखे हैं, अभी तक के हवा में लगा। एकदम तो पतोड़ दे दादा, पूरा खाली कर दे दादा। बेलौदी वाले मन ह। खाटी एकदम, खाटी, खाटी। हाफ टाइम का हफ्ता का। खाटी प्लेयर आहे 1 नंबर तिरगा से। तिरगा के खाटी प्लेयर 1 नंबर। ये दे, दे, छू दिस तइसे लगथे, दे, दू झन ला छू दिस लगा, एक एक झन ला छुइस। तिरगा के 4 पॉइंट। काके, इतना ही जमता यार, शरीर देख के लड़ो यार तुम यार। हेलो। अपना ऐसे चलेगा। हेलो। कमेटी के सदस्य ध्यान देंगे, यहाँ पर अलाइनमेंट की जरूरत है। भाई, आवाज तो बढ़ाना। समझ नहीं आता भाई। अपन को बढ़ा के आ जाओ ना, बस है भैया, पैसा दे दे, फोकट में तो ही गए। हेलो। कमेटी के पैसा नहीं है भाई, अकेला करवा दो। 300 रुपया आप में है। बियर पीबे, बस। साले, कमेटी का आदमी बियर तो आदमी कुछ नहीं, अलाउ नहीं है। हेलो। हाँ, हाँ। ना, लेकिन लगा दो। अरे, ज्यादा था। लोकेशन देख के आपको व्यवस्था के लिए देखत हे, चालू है। हेलो, तिरगा वर्सेस बेलौदी का मैच चलता हुआ और इसके बाद तैयार रहेंगे अछोटी वर्सेस सिलोदा। अछोटी और सिलोदा दोनों टीम अपनी तैयारी करके ग्राउंड के समीप रहें, क्योंकि हमें जल्द से जल्द मैच कराना है। और हमर गांव में दो दो घर सट्ठी होथे, तेला भी निपटाना है हमन ला। तो चाहत हूँ कि अछोटी और सिलोदा वाले भाई मन जल्द से जल्द तैयार होके ग्राउंड के पास आ जाए। तिरगा बिलोदी के प्लेयर तिरगा के पाले में रेड डालते हुए काफी चौकन्ने। अच्छा, और ये 2 पॉइंट, शायद 2 पॉइंट लेकर आया। Time out. Shubham. Purohit साहब जी, आप थोड़ा देर रुक जाएंगे, उसके बाद चूना डालेंगे। थोड़ा देर रुक जाएंगे, अभी मैच चल रहा है लगभग। स्कोर। ये कतनो मैच जीते, कतनो पैसा जीते, मोला एक स्क्रीन चाहिए भाई, ते तोड़े। कहाँ तोड़े? बिलौदी ने 15 पॉइंट बनाए हैं, तिरगा ने 6, लगभग 9 पॉइंट से लीड कर रही है बिलौदी की टीम। सर, मैच में होगा। देवरी बालोद में हरे ना। देवरी बालोद में हरे। हाँ, हेलो। फिर चालू हो गया ठेकेदार वाला। ये आमटी में, आमटी में, आमटी में। बिलौदी के काफी लंबे कद के अनुभवी रेडर। तिरगा के पाले में रेड डालते हुए काफी अच्छी टीम तिरगा पिछले वर्ष यहाँ चतुर्थ पुरस्कार लेकर गई थी। काफी अच्छी टीम तिरगा की। अंतिम 2 मिनट का समय, तो तैयार रहेंगे अछोटी वर्सेस सिलोदा। आपके पास सिर्फ 2 मिनट है, 2 मिनट के अंदर आप हमारे पास, हमारे ग्राउंड पर उपस्थिति देंगे। अछोटी वर्सेस सिलोदा पूर्णतः तैयारी करके हमारे ग्राउंड में आने की अपार दया करेंगे। अछोटी वर्सेस सिलोदा, लगभग मैच खत्म हो चुका है, तो अछोटी और सिलोदा के प्लेयर बंधु ध्यान देंगे। अछोटी और सिलोदा के प्लेयर बंधु, 2 मिनट का समय है आपके पास, तुरंत ग्राउंड पे आ जाएंगे। अंतिम 1 मिनट का समय शेष है आपके पास, अछोटी वर्सेस सिलोदा। और बिलौदी को एक और यहाँ पॉइंट मिलता हुआ, और काफी हट्टे कट्टे कद के रेडर तिरगा की ओर से 4 नंबर की जर्सी में भाई छोटू रेड मारते हुए, काफी अच्छी फुटवर्क दिखाते हुए, और इसी के साथ पकड़े गए भाई। तिरगा के पाले में सिर्फ दो डिफेंडर बाकी, उमेश भाई जो कि काफी अच्छे डिफेंडर, ऑलराउंडर, वो अभी ग्राउंड पर तिरगा की ओर से। और एक एम्प्टी रेड बिलौदी की ओर से। और फिर से 7 नंबर की जर्सी में तिरगा की ओर से काफी हट्टे कट्टे नौजवान स्ट्रॉन्ग बॉय रेड मारते हुए, और ये डुबकी लगाने की कोशिश, लेकिन फंस गए भाई। और मैच समाप्त हो चुका है, तो मैं चाहूंगा हमारी टीम के खिलाड़ी बंधु अनिल कुमार के साथ मुकेश साहू जी, सूरज यादव,